राधे राधे, जय श्री कृष्णा। अपने रंग सब कंप्लीट हुई, तो अभी हमने धुन लगावे लियो और ढीकरो है, माय भात आने भेरू है, तो और सब अब उसके माय लगावे लियो। तो अपने अठे तीन डंपर तो अपने आ दूर से लाई है, ने एक डंपर बड़े આવી, આવી બેન चार डंपर तो हमने दई को, ठीक है, खातरो घणा है माय। मैं के बारो और बतखे आई है, हरण हरण हुए ने और भारे गयो बीच में। अने और तीजो फिर गए डंपर, ने चौथो आवे लियो। हारे दिन चार डंपर हमने दई थी। हारे अभी की माय लगावे लिया। रोंगी घणी उड़ी गई ही। जमीन रे माय 8 से 8 फुट तो रोंग जमीन में आई है ने जमीन रे ऊपर 5 से 6 फुट है, हारी दिन 12-13 फुट जतरी रोंग रोणी। ठीक है, जमीन में कोई घणी थी, ने लास्ट में प्लॉट तो जो मजबूत लेनो जरूरी है। तो बार बार मकान नहीं बनतो, जणी वास्ते माय थी एकदम मजबूत लीधी है। ठीक है, मकान नीचा थी नहीं कहता कि पग मजबूत रहना चाहिए, इन वास्ते रोंग एकदम मजबूत करावी। अभी आ साइड में आ जगह देखे, देखा है, आ जगह ये पार्टी प्लॉट वास्ते है, कॉलोनी वाला ने को मोटो फंक्शन करवा वास्ते है, ने मारो प्लॉट लास्ट आयो है। हमू महादेव जी रो मंदिर है, तो कॉलोनी में महादेव जी मंदिर है, अपने नजदीक ही है। ने आ जगह है, तो अभी इनको मोटो फंक्शन कोई भी करे को। तो अणी वास्ते अपने लास्ट प्लॉट है, तो पाछी अभी जगह वापरी को। हवे और चौथा नंबर रो डंपर आई गयो है। टोटल चार डंपर अपने धूर आई है। ने अभी आ एक लेवल में हारी आ धूर भी करी अभी थी। पछे पानी में चालू राखी बोरिंग रो पानी अपी, तो सब धूर में एकदम एक हरकी पी गई। अने पानी चालू से राखणो पड़ी। तो मु अगला वीडियो में सब मु आपने हाथी शेयर करूँ वो। ने वीडियो अपलोड करवा में घणो टाइम पर लागो मारे, क्योंकि घर में कोई जरूरी काम आवती वीडियो अपलोड नहीं करी सकिया। तो अभी मु ये वीडियो रोज अपलोड करूँ, तो आप लोग जरूर देखजियो ने सपोर्ट करजियो। एक पुटे एक वीडियो अभी आवतो रही। तो देखो, अबु जो आई धूर माय थलवे रियो है। तो अटे ओपी वीडियो मु पूरो करे रियो ने अन्य पुटी वरे वीडियो तके आवता रही, तो आप लोग जरूर देखजियो। राधे राधे, जय श्री कृष्ण।